सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। लोग आज अपन घर में मनावतन जन्माष्टमी और कल मंदिर में मनावल जाए श्री कृष्ण जन्माष्टमी। राजस्थान में सचिन पायलट नरम पड़ गए। आज वो अपन बागी विधायक के साथे फिर से अपन घर कांग्रेस में वापसी कर सका। देश के बाढ़ प्रभावित 6 राज्य के साथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए बातचीत कैल का। बिहार के तरफ से मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन बात रखला। देश में कोरोना मरीज के संख्या 22,26,471 तक पहुंच गए है। अब 44,599 आदमी के जहां कोरोना से मौत हो है, वहीं 15,44,800 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 82,741 तक पहुंच गया। अब 450 आदमी के कोरोना से मौत हो है त 54,139 आदमी कोरोना से ठीक भी होल है। पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी कोरोना पॉजिटिव पावल गए है। बिहार के मुख्य चुनाव आयुक्त कहलका कि बिहार में समय पर होए विधानसभा के चुनाव। सुशांत केस मामला में ईडी रिया चक्रवर्ती से 9 घंटा के मैराथन पूछताछ कर। इन्हें सीबीआई के पदाधिकारी सभे सुशांत के परिवार सभे से पूछताछ कैल का। एलजेपी के कार्यकर्ता सभे पटना गांधी मैदान में भैंस के साथे निकालन एगो रैली, जगह में महाराष्ट्र सरकार के विरोध कैल गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देलन अंडमान निकोबार के हाई स्पीड इंटरनेट के सुविधा। झारखंड के शिक्षा मंत्री जगन्नाथ महतो, जौन मैट्रिक पास हथन, 25 बच्छर बाद 52 साल के उम्र में देवी महतो स्मारक इंटर महाविद्यालय नावाडी में अपन नाम 11वां क्लास में लिखवलन है। कांग्रेस पार्टी के आंतरिक अध्यक्ष बनल रहतन सोनिया गांधी, आज उनका कार्यकाल खत्म हो रहा है। आज से गुजरात में मास्क न लगावे पर लगत 500 के जगह पर 1000 रुपया के जुर्माना। पंजाब के बरनाला में किसान सभे सरकार के विरोध में निकाल बाइक रैली। क्रिकेटर मोहम्मद शमी के घरवाली हंसी जहां के मिल रहा है जान से मारे के धमकी, काहे कि वो राम मंदिर के पक्ष में एगो बयान दिलन है। उन्हें मथुरा और वृंदावन मंदिर में श्री कृष्ण जन्माष्टमी के तैयारी जोर शोर से चल रहा है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,70,805 तक पहुंच गया। अब 7,34,778 आदमी के कोरोना से मौत हो है त 1,29,29,889 आदमी कोरोना से ठीक भी हो है। दुनिया के 213 देश में कोरोना के संक्रमण फैल चुका है। कल दुनिया के भेटा सका है कोरोना के पहला वैक्सीन। रूस 12 अगस्त के ई वैक्सीन के रजिस्टर्ड करवा अक्टूबर से ये वैक्सीन आम आदमी ले उपलब्ध हो जाए। लेबनान में धमाका के बाद प्रदर्शन और आगजनी हफ्ता दिन से जारी है। अब प्रधानमंत्री समेत पूरा मंत्रिमंडल इस्तीफा दे दे। बेलारूस चुनाव में पूर्व राष्ट्रपति भारी बहुमत से जीत लिया। रूस और टर्की मिल के कर रहा है संयुक्त युद्धाभ्यास। गया जी में 44 सिंचाई और जल संचय योजना के उद्घाटन कल मुख्यमंत्री नीतीश कुमार वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कल का। गया शहर में जल आपूर्ति सुधार ले बुडगो के इकरारनामा रद्द करे के प्रस्ताव नगर निगम सहमति से पास कर दिला। अब कुछ खेल के समाचार। 22 बच्छर के मोरिकावा जितलन पीजीए गोल्फ चैंपियनशिप खिताब। क्रिकेट महिला खिलाड़ी सभे के पास समय के कमी होवे के चलते महिला विश्व कप स्थगित कर देवल गेल। भारत के हॉकी खिलाड़ी मनदीप सिंह भी कोरोना पॉजिटिव पावल गेलन हे। अबले हॉकी के छह गो खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गेलन हे। पाकिस्तान के पूर्व कप्तान इंजमामुल हक कहलन हे कि अभी इंग्लैंड के खिलाफ पाक जीत सके है सीरीज। और जहां तक मौसम के सवाल है, केरल, कर्नाटक, राजस्थान, उत्तराखंड, बिहार में भारी बारिश से जनजीवन अस्त व्यस्त है। केरल और बिहार में बाढ़ से जीवन अस्त व्यस्त है। मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 3 दिन पानी बरस सकता है। और चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।